तेज बा। अच्छा। खासा लोगों रा कमेंट आवे के घणा दिन होगा, तेज बा बात नी कही, एक बात ठाओ आज भळे। भळे। थोने लोग चावे कड़ा हकीकत में। हाँ, इतना चावे मने। केवणी पड़ी। केवणी पड़ी बात तो। राजा भोज हो। अच्छा। राजा भोज हो जो कहीं ऐसा बहुत धार्मिक राजा हो। धार्मिक राजा हो जणे एक बाणिया रे राजा धर्मेला। अच्छा। धर्मेला जणे बाणियो कहीं ऐसा दिसावर गियो जणे राजा कहे भाई काळ पड़गो, 25-28 काळ पड़िया। बाणियो कहे भाई मैं दिसावर जाऊँ, कमाई कर लाऊँ, मारे लुगाई टाबरों री घर निंग राखजे। दरबार कहे भाई मारे घरे घणी काम है, अठी रह जा कनी। बाणियो कहे भाई मारे चार पांच बेटियों है, एन मारे ब्याह में खर्चो घणो लागे। तो मैं दिसावरूं मजूरी कर एन लार ब्याह करूँ। जणे मैं दिसावर जावणो पड़ी, आप मारे घरे देखभाल राखजो। ठीक है, जणे कहे, वाह भाई राजा साहब जाओ, जणे जाओ आप, हेठ जी जाओ। मैं राखूं ध्यान। जणे कहे, मारे हारू की न की मद्रास जाओ, जणे कोई एड़ी चीज लेता जाओ। अच्छा। जको मैं याद राखूं भाई, मारो भाई गयो मद्रास में चीज लायो। के लाओ। असा 4 महीना, 6 महीना हेठ जी रिया, मजूरी बढ़िया लागी हाथे। एन हमें के, हाँ रे भाई, जावणो है पाछो। रात रा बाणियो होची के भाई, विजय जी ख्वाजा साहब अपन कनू चीज मंगाई है। हाँ। एन हमें बोलो, अठे तो देखो तो कोई विजय जी घर में चीज है, उठी जो दरबार है, राजा भोज रे घर में है। हाँ, एड़ी कोई चीज है, नहीं है। कोई चीज को लेवो आपो। बाणियो सा रात रा होतो तो वो विचार करन कागज लिखियो एक। वो कागज लिखियो के बैरी ने आदर सार, तिरिया हठ, गम सार, दख सार। अच्छा, कागज में लिख लियो। कागज में लिख लिया, बे चार बातां रा सार लिखिया कागज में। एन आपरा लिखन हीरो ते दे लियो और हुई रियो। महीना हूँ 2 महीना हूँ बाणियो दिसावरूं आयो घरे ने आपरो घरां आन रात रुकियो ने हाल हमचार गया कि थारा धर्म भाई आएगा आया। शेर जी बूझ्यो घरे हालचाल के भाई की करे, के होरा री आन देखभाल मारी राखी है, ठीक है। अबे हलो दरबार कने जको आपो मंगाई चीज जो देवो। जण दरबार कचेड़ी जुड़ियोड़ी ही। कचेड़ी जुड़ियोड़ी राजा भोज री ने के आओ भाई, आओ भाई, आओ। जण के भाई री कुर्सी ही, भाई रे कने लागी सा। लागी ने कहो भाई, की लायो मारे वास्ते? के भाई सा, ओ कागज पकड़ायो हेठ। के ओ लायो भाई। राजा भोज बहुत होशियार हो। धार्मिक राजा हो सा, मैं तो अनपढ़ आदमी हूँ, पर किताबों है, कॉपियों के है। जणे वो कागज बात राजा भोज आपरी जेब में घाल लियो। जेब में घालने कहे, भाई, एरा पया कित्ता लागा? जणे कहे, साहब, तो अनमोल चीजों है, मोल है कोनी एरो। हाँ, और कोई पया टको। पया टको नहीं है। के नहीं सा। यूं करो रे भाई, ये बैठा देखो चार पांच जना, राजा रे दरबार में कोई कमी। की कमी कोनी? किया इन्हें यूं करो कि 500 मोहरों दे दो होना री। सेठ ने। जण कहे, सा दे दो। के नहीं, इन्हें घर पहुंचाना हो, जाओ। घर पहुंचाई दी मोहरों। घर पहुंचाई दी साहब मोहरों, आपरो बाणिया रे बहुत बढ़िया कारोबार चल ढूको, ब्याह शादी करिया बढ़िया जोर। अबे राजा साहब शाम रा 2 दिन, 3 दिन हुता न कह रे, आपो मोहरों दी, भाई आप वास्ते कागज लायो। राजा रे कहीं नगरी में चोरी होण ढूकी विजय जी। चोरी होण ढूकी जण राजा भोज कहीं आगे राजा रामचंद्र जी री ने मैं बातों पीछे नहीं रहूं मैं थारे। आगे राजा ओरिजिनल राजा वेतो जो वो कहीं करतो सा दूजी ड्रेस करतो। जैसे और कन्ने राखियोड़ा वेता आदमी वेती फौज पलटन तो वेती जी आगे ही। हमें हजू भली राजा महाराजा री फौज पलटन ही लड़ाई लड़ने वास्ते। जणे चोरी होण ढूकी जणे कहो रे भाई, हमें चोरी वे रोज न कहीं करो जणे आज वो राजा आपरो भोज कहीं करियो, दूजो उनो ड्रेस कर जको बे हा, रुखाळा रियोड़ा। और ही ड्रेस कर राजा भोज ने आपरो नगरी में घोड़ो ले बीर वेगो। लो, साहब लो। बैठो। बीर वेगो सा। बीर यो तो सा यूं फिरतो फिरतो मोटो शहर हो, बसोड़ी नगरी में। राजा भोज रो गाँव हो। राजा भोज बीर यो जण बीर यो तो जावतो गयो और बारे बजी नी डोकरी घट्टी फिरे रोवे साहब। 60 वरी डोकरी। ओहो। एन घट्टी फिरे रोवे। राजा भोज खड़खड़ायो आडो। आडो खड़े खड़े, अरे बाला, कुण है तू, डाकण है, भूत है, पलेतणी है, रोवे कीकर, घट्टी फेरे? जण के भाई, मैं तो न तो हूँ भूत हूँ, न पलेतणी हूँ, न डाकण हूँ, न सियारी हूँ। मैं तो लुगाई हूँ, मैं रोऊँ इण वास्ते हूँ कि म्हारी नगरी रो राजा भोज है, एड़ो राजा न तो वियो न वे। ओहो। जको उण राजा ने भाई कोम आ जाई वो राजा। अरे माँ, वो कोम कीकर आई राजा पे, मने मार्ग बता। उण डोकरी ने कोई दिष्टों पड़तो। भगवान री भगत ही बा। जण के भाई, फलाणी नाडी है, नाडी कने एक मोटो कैर है, उण कैर कने एक काळ है। काळ है, काळ मतलब काळिंदर। हाप। हाप। वो आज हूँ 7 दिन निकलेला उठूं सुसाड़ो कर। 12 बजन 5 मिनट माथे राजा भोज ने खा जाला। राजा भोज खत्म हो जाला। राजा भोज खत्म हो जाला। तो के भाई, हमें एक बात है, थने कही हूँ आ बात, तू धके कह दी तो तू मर जाला। आ बात कहवेला नी कि नहीं? कुण कह्यो? बा डोकरी कह्यो। कि जको बात मैं थने कही हूँ, तू तो अठे रुखाळी करे इण राज री, एन तू धके कह दी तो तू खत्म हो जाला। आ कहीजे मती, आ बात थारे अन म्हारे बीच में ही रहणी चाहिए। कि ठीक है माजी, नी कहूँ, इनो कोई होच करो, आपरी आई में जाई। ठीक है। आप तो होच मत करो। वा सा, वो राजा भोज गियो घरे। घरे गियो न के वो उणने याद आयो सा के बैरी ने आदर सार। वो पर्ची पढ़ी। पर्ची पढ़ी। हीरावती पढ़ी, पर्ची पढ़ी न के बैरी ने आदर सार। ओहो। जण वो साहब आपरे पगवां ती वो कागज चेप दियो भीतरे पछे। के भाई इने ऊपरे चेप दो, कोई तोड़े पर नहीं, ओ भगवान रो तस्वीर जेड़ी तस्वीर लगाई दी। कागज ने तस्वीर हमज ली भगवान री। मों लिखियोड़ो बैरी ने आदर सार। वो राणियों ने किने ही नी कह्यो कि भाई हमें फलाणी टेम आई, फलाणी टेम राजा भोज ने खाई। जण राजा भोज कांई करियो साहब, के उणने बम्बी बिचे और राजा रे महल बिचे। हाँ, फिर बम्बी लेन महल तो ही। महल तो ही। फौज उबाण दी। एन रेजा बिछाई दिया। दूध रा प्याला, दारू, मांस, मट्ठी, सब चीजों मेल दी। फूल, हूल, अंतर फंतर, फूल, हूल पूरा। जणे घर रा बूझ्यो रे कोई, यो राजा भोज इतनी फौज लगाई है, इण कैड़ा में लगान तो महल तो ही। राजा भोज ऊभो मेड़ी में। कोई बात है। राजा भोज रे उणमें लिख्योड़ो के तिरिया आठ। ठीक है नी? जणे मुने ध्यान हो कि भाई कोई बात इने गुप्त राखणी, अपन कहवणी नी है। कहवोला तो अपन ही मर जावोला। आ राजा भोज उठूं निकलियो, वो काळ निकलता ही एकदम फूंफाड़ो करे तो धके अठी देखे दूध पड़ियो, अठी देखे दारू पड़ियो, अठी देखे अंतर अठी मिठाई, मेवान, मिष्ठान सब पड़िया। जिते वे अली मुसली हा फौजी जो कहे इने मार दो, बंदूक छरा काढ दो, राजा भोज कहे नहीं। हाँ। बैरी ने आदर सार। मारे थोड़ी फौज नो चाहिए। हाँ। तो कोई दखल नी दोला। पर राजा भोज कने जा परो बोल। हाँ, बापा हाप करियो अधर पण। हाप यो सा अधर। हाप री सा कहे कि 1000 बरी उम्र वे। हाप री 1000 बरी उम्र वे है। वो उनो काळ हो। काळ हो जण उनी इतनी हाजरी कर दी, जण वो हाप ऊभो है राजा भोज ने कह्यो कि भाई मैं होतो थारो काळ, थने खावतो, तू कहतो मैं तो मने सरग रा द्वार मिलता। पण मारी इतनी हाजरी कर दी, तू आदर कर ली। अने मारे 500 पर, 200 पर भळे मने पेट जमीन माथे रगड़नो पड़ी, कोटा भगावणा पड़ी। जा राजा भोज, मार दगी तू अमर जड़ो है। नी डसूं। नी डसूं। वो हाप आपरो राजा भोज ने वचन दे, पाछो आपरो ठोणे गियो परो। एन वो भळे पेट री आपरी माथे ले ली कि भाई 200 पर पेट भळे रगड़ूं मैं। हाँ। नहीं तो तू मरतो और मैं आज स्वर्ग में जातो, मारो इतो ही वचन हो। पण थारो आदर दे कन। आदर दे कन भाई, तू मारी खातरी कर ली। मैं खायोड़ो थारो हराम नी करूं। भले की ओर की एक बार सही होगी। हाँ सा। हाँ, भळे, पछे। वा सा, राजा भोज, आ बात सही नी, राजा भोज गियो तो शिकार करने गियो साहब। हाँ। राजा भोज शिकार खेलने गियो साहब, देखो लेट हो गयो, शिकार आता आयो कोनी। मोड़ो आता आयो। मोड़ो आता आयो जणे 8-9 बज गई। 8-9 बज गई जणे भाई रोटी खाने में लुगाई टाबर तो हुवे ही है। जणे राजा री लड़की ही फूलकंवर, जो कही है कि राजा रा कपड़ा पड़िया, दोनों माँ बेटियां ही। राजा रा कपड़ा पड़िया तो बा फेर लिया कपड़ा। फेरिया, माँ मैं केड़ी लागूं, माँ केड़ी लागूं, तू ही भाई कंवर है एक। कंवर जेड़ी लागे। वा दोनों माँ बेटी बातों करती करती हुई। नींद आयगी। नींद आयगी। नींद आयगी सा, नींद आई ने हमें राजा भोज आयो ने आडो बजायो। आडो बजायो ने आडो खोलियो ने के बा लड़की उठी। लुगाई आडो खोलियो ने के लड़की हुती। हुती ने बे मर्दां रा ड्रेस पहरियो, राजा रे एकदम दिमाग सटक गयो। दिमाग सटक गयो कि बहन खोर आपणी राणी के दूजो आदमी कुण होतो? म्यान में तलवार काढी। काढी ने वो कागज में निजर पड़ी। के भाई जागत सार। के हमें आपरे महल में आयोड़ो जाई ही जगाओ इने। हाँ। आपरे महल में आयोड़ो हमें जाई ही तो आडो दे दियो। इने जगाओ। हाँ, जगाई। हाँ, जगाई। लड़की ने जगाई कि भाई महल में आयोड़ी हमें ही जाई, महल में आयोड़ो है, ही जाई। आडो देन जगाई के एकदम अब बैठी के अरे राजा साहब बहुत मोड़ो करियो। के राजा रे एकदम अरे, हो गड़ा पाणी ढुळियो। अन्याय हो जातो। बड़ो पाप में डूब जाता, नरक में जाता रहता, कन्या रो पाप लागतो। भले क्यों की बात याद दो। याद आई सा। के बड़ो जागत सार, वाह भाई वाह। आज पाप है जातो, नरक में जाता रहता है, दुनिया कहती कि बेटी ने मार दी, एड़ो हत्यारो कोई काम रो। ओ पाप सही जातो, ओ पाप धुपतो कोनी। बा म्यान में तलवार घाली, राजा भोज बैठ गयो आपरो। बैठ गयो ने हुई रियो। कोई बातों काम आई दो है। हाँ, कोई बातों दो काम आई। आ 2-4 दिन विया ने कह्यो के फलाण जी तेजो जी वडियार ही जको चोरी कर ली। और खेतर में मूंग चोर लेगा। लेगा कुण? हाँ के तेजो जी हा। राजा कहे, अरे भाई, आपो देखो हालो, एन पग पकड़ो, की करी उन्हें पग दबो, दो चार आदमी लेवो। इवी उन्हें बुला दंड देवो आपो। एन ओ क्यों देखी बात बती है। देखियोड़ो सार काढनो पड़े सा। देखो सा के कोई लुगाई टाबर है के कोई दूजो बैठो है, मारी घर में लुगाई बैठी है, ये थे बैठा हो। एन कोई पाप धर दे, मन से ही पाप कहे उन्हें। तो ओ क्यों देखो उन्हों सार काढो आप, पछे उन माथे पाप धरो। तो वे चार आदमी गया देखियो के पग तो दूजा चोरों रा पग तो ठेठ, दूजो आयोड़ा जैसलमेर रा बाड़मेर रा चोर तो। एन हाव ते दूजे मार देता। जणे ओ क्यों देखी जको सार काढियो जणे बोई जीव गो। एन बोई आपरो निर्दोष बच गो। हमें चौथी बात तिरिया हट। जण राजा भोज राणी हट लियो। राणी हट लियो, एड़ो लियो, जको के मने आ बात बताओ, थे इतो काम करिया, दो तीन काम। उन्हें बे हाप आयो, थोने हाप वचन दियो, एन मारियो नी, थोने कुण कह्यो, न कोई बात नी। मने इन बात रो मैनो दो तो थारे मारे घरवास वे नी भाई कोई। बोलो। ने राजा कहे, "रे, आपो मैनो देवो ने आपो खत्म देवो। इन बीचे यूं करो, अठूं आपो हाल जाओ। गंगा जी तट में हालो। तो उठे मैनो देवो ने खत्म देवो, तो मारे द्वारे मोक्ष तो एवो गंगा रे।" ने आपरो 5, 10, 20 आपरो माल खजानो ले लियो, 20-30 आदमी ले लिया, घोड़ा ले लिया, तंबू ले लिया, गया गंगा रे घाट माथे। घाट माथे जान तंबू लगाई दिया ने आपरो ऐलान कर दियो कि भाई, हाँ रे, राजा भोज राणी ने मैनो देला। के मैनो देई, के एड़ो केड़ो राजा भोज है, मैनो देई राणी ने, एड़ो कोई मैनो देई। जणे जको फाड़े हा, जको 1000-1500 आदमी भेळा विया। भेळा विया सा ने उन टेम रे में ये बकरियां टोळी पाणी पीवणे जावे सा। पाणी पीवणे जावे बकरियां टोळी जणे, बात सतजुग री बात कहूँ सा आपने, कलजुग री नी कहूँ, तो मैं तो कलजुग है। आ सतजुग री बात है। आ बकरियां टोळी पाणी पीवणे जावे जण उनमें 99 बकरी, 99 बकरो हो। जण बा एन उन्हें तंबू रे, राजा भोज रे तंबू रे मुंडा के जा परी। बकरी बोली, बकरा, के तू मने माथे बैण पाणी पावे तो मैं इने गंगा में पाणी पीऊँ, नी पाणी नी पीऊँ। नी, मैं खत्म हो जाऊँ। जण बकरो कहे, गैली बकरी, तू कई काली हुई है। मैं तने माथे बैण पाणी पाऊँ, जण मैं तो खत्म हो जाऊँ, ने तू जीवती रही। आ बात बणे कोनी। के नी सा, आ तो बात बणे जणी ज वे, नी मैं थारो घरवास करूँ कोनी। जण कहे, गैली बकरी, ओ राजा भोज गैलो वियोड़ो है। जको आज इने राणी ने दई मैनो, एन ओ तो खत्म है, इना राणी जीवती रहे, कोई न्याल करी। वो फातो गिर परो ठोकी बेटी री बकरी रे, के तू मर जाई तो 100 बकरियों है भळे। भळे कर ले ब्याह। भळे कर ले ब्याह, ए तो रोंडी नी वे। ए नी दिन मैं मर गो तो 100 रोंडी वे जाई। ठीक सा? के राजा रे भोज रे दिमाग रे में गी सा बात। ताजणो पड़ियो, राणी रे चेपणो हरू करिया हरी रे। दे, ले मेनो, ले मेनो। के ए भाई, मैं थारी गाय हूँ, मारे मेनो नी चाहिए। नी चाहिए। जणे कहे, आ होमी हिंगों री कोई गाय है, गाय कोम री है। जणे रोणी ने हाथ जोड़ पगों पड़ी कि मारे मेनो नी चाहिए। एन आप जीतिया, मैं हारी। बाबू राजा भोज जीवतो रहगो, रोणी जीवती रहगी। आ बात है सा न, वाह, तो 16 हाथ है। तिरिया हाट है नी? वो तिरिया हाट है। ठीक है। तो तिरिया